बोला बोला छठी मैया की जय। क्रांति मिक्स बाय राकेश लाल यादव। काजल रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी बाजार। छठी मई के करब बरतिया, छठी मैया हई कैसा है, छठी मैया हई कैसा है। छोटा का दे बराबा दौराबा, दौरा घाटे पहुँचाई, दौरा घाटे पहुँचाई। छठी मई के करब बरतिया, छठी मैया हई कैसा है, छठी मैया हई कैसा है। छोटा का दे बराबा दौराबा, दौरा घाटे पहुँचाई, दौरा घाटे पहुँचाई। क्रांति बोला बोला छठी मैया की जय। काजल रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी बाजार। मैया से करे सब एके गो बिनतिया, खुश चले हमर परिवार, खुश चले हमर परिवार। छठी मई ने रखते धियानिया, हमरो रखते ध्यान, हमरो रखते ध्यान। मैया से कर सब एके गो बिनतिया, खुश चले हमर परिवार, खुश चले हमर परिवार। क्रांति बोला बोला छठी मैया की जय। काजल रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी बाजार। मैया का मानवे खातिर घाट के, घाट दिला कैसा जाय, घाट दिला कैसा जाय। नीरज पर मीराइटर छोटू पे कृपा रखिया बनाई, कृपा रखिया बनाई। छठी मई के करब बरतिया, छठी मैया हई कैसा है, छठी मैया हई कैसा है। काजल रिकॉर्डिंग स्टूडियो मानसी बाजार।